बस, बहुत दिन हो गए इस टाइम का इंतजार करते मन्ने। अर आज तो यो काम कर दूँ। ठीक है, कोई बात कोनी, बता दियो, मैं आ जाऊंगा ऑफिस में। लो। अब पहुंच जाऊंगा। ठीक है जी, ओके। के, ऑफिस जाओ इब्बे? हाँ, जाना है, किमे काम है, बता। के बात, आप तो न्यू कहो थे आज घर नै हूँ। अरे घर नै हूँ, कोई आगी कंपनी में तै अर्जेंट मीटिंग वगैरह है, बता। ना, बस न्यू ए। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मैं गाम जाए के 6-7 महीने हो लिए, इब की बार रुक के आऊंगी, घणा जी कर रहा है मेरा, माँ भी बीमार हो रही है। कै दिन रुकना चाहो? 5-7 दिन तो रुक के आऊंगी। फिर माँ आड़े। तो 2-3 दिन रुक आण दो। हाँ, 2-3 दिन रुक आ, 4 दिन तो घणे हो जाएंगे। हुण बुढ़ापा, तन्ने बेरा, ऐसा काम हो। कोई ना, तो 2-3 दिन में आ जाएंगे। पैसे पैसे चाहिए क्या? ना है, पूरा तो पी लो। ना, ना। और न्यू कर ले, जाड्या में ठंडा कोनी भावै। ठीक है, आगे तै ध्यान रखूंगी, गरम कर ल्यूंगी। लुगाई ने बिना कहे ध्यान रखना चाहिए। कह्या पाछै तो सब ध्यान रखै, नौकर ने कह दे, वो भी रखेगा आगे तै। ओहो, जब कह तो दिया आगे तै ध्यान रखूंगी, बस। चलो ठीक सै, माँ पै किमे ले जी सामान सट्टा उड़ा चाहिए तो। वो तो राह में तै ले लूंगी, फल फ्रूट बथेरे, और के लेके जाऊं? फल फ्रूट की ना कहंदा मैं। तो? सूट साट, साड़ी सूड़ी किमे ले जानी, उड़े देनी तेरी भाभी, तेरे भाई तै, तेरी माँ। मैं क्यों दूंगी? कमाल करो, कोई बाहर त्योहार पे जा रही हूँ, कोई ब्याह शादी में जा रही हूँ, फेटण जाऊँ। मतलब वाहे दे पूरी जिंदगी। और कौन करेगा? ठेका ले लिया उनने। और के? सारे पैड़ दिए। बेटी का तो रहे है बुढ़ापा तक लेना देना। थोड़ा गरीबी होती है उनका। ये डाढां में देखो के, थोड़ी छोटी करवा लो। सारा लाग जा उनका, किमे ले जी थोड़ा बहुत तिल फायदा। ठीक। देखूंगी। जाडे कपड़े ले जी। ना, लेके जाऊंगी। भाभी सूटां की कह थी, तो मेरे लिए पुराने सूट ले जाऊंगी। के बात होगी? कुलदीप रे, किन्ने गया? हैं? कुलदीप रे, न्यू क्यूकर पड़्या रे? ओ छोरा, हैं? कुलदीप रे, अरे क्या हो गया? कुलदीप रे, अरे या के होगी रे बेटा? यो क्या कर लिया रे? क्यूकर आ गई मौत रे, मन्ने क्यों ना आई? प्रिया, ए प्रिया, कित गई है? ए बहू, कित मर गई? ए भगवान, अरे मैं लूट ली रे राम रे। प्रिया, अब बहू भी कित चली गई? हे भगवान, के करूं? अरे बेटा, मैं क्यां का भरोसा छोड़ी तने? अरे मैं क्यूकर जीऊंगी रे? मौसी का फोन। हेलो। प्रवीण। राम राम मौसी। अरे राम राम क्यां की बेटा, अरे मैं तो लुट गई। के बात मौसी, के हो गया? तेरा जीजा खत्म हो गया रे। के कह्या मौसी? हाँ बेटा, तेरा जीजा खत्म हो गया। पर मौसी, प्रिया तो इब्बे आई है, तने या के खबर सुनाई? अरे या तो कितनी राजी खुशी आई थी। हाँ बेटा, कहवै तो थी मन्ने भी मैं जाऊंगी म्हारे घरां, मन्ने बेरा कोनी कद को आई सै या, मैं तो रुक्के मारूं थी। ठीक है मौसी, आवां हम, टेंशन ना लिए तू। ठीक है बेटा। यो आए हम। अच्छा। माँ। बेटा, किते बना लूं तने। कुलदीप दिखा करता अंधा धुंध। तू कुकर बड़ी, ताऊ ठीक ठाक छोड़ के गई थी। ऐसे मैंने नू मेरा और तो गाम जाण की टाल कर दूं। किमे कोनी होया बेटी, मैं तो ऊपर गई, मैं तो मरया पाया। के खा गया मेरा बेटा ना, मेरा धरती खा गया आसमान। म्हारी छोरी का क्या होगा ये? म्हारी छोरी तो तले धरती ऊपर, भगवान हम के करांगे? भगवान इसी किसे दुश्मन गेली भी ना करिए, जिसी म्हारा गेली करी। अरे बेटा, क्या घबरा लियो तन्ने रे? प्रिया, ठीक सै बेबे, हम तो चालां। भाई, मैं भी थारी गेल्या ही चालूंगी। मैं उरे के करूंगी रे, वो भी मर लिया खुर लिया, बस मेरा के काम आड़े। मन्ने किसी बावली बावली बात करे है, तन्ने बेरा है, अचानक तो वो मरया है, ठीक है, और सीधा नाम तेरे ही पा जाएगा। मेरे पे क्यों आ जाएगा? तो बावली एक बात बता, इब तो थारी रिश्तेदारी भी आवेंगी, वो आवेंगी तो के कहेंगे? अक इनकी तो कती ए शर्म भाजगी, गेले ही लेगे, तेरा मिट्टी तो रुकना पड़ेगा। और फिर इब तो वो पीसे भी तो आवेंगे LIC आले, जब आ जाइए, और ना तो एक काम करूंगा, पीसे आए पाछे फोन कर दिए, मैं आ जाऊंगा, मैं ले जाऊंगा तने, और वो भी तेरा मिट्टी तो तना मुंह भी नहीं ले जा सकते। ठीक सै तो भाई, काका ने एक बात तो कह दी है कि कागज कार्रवाई उड़े तै कर लेगा, उरे घर आने की जरूरत कोनी। क्यों ये बुरा कोई सा न कोई सा रहेगा, देवर जेठ कोई सा हो चाहे, काका ताऊ आले, तो उनने बेरा पट जाएगा, उन्होंने LIC भी है इतने करोड़ की, तो फिर वे कड़े 1 रुपया भी कोनी लेने देंगे। इस बात की टेंशन ना ले, काका का फोन आ लिया मेरे धोरे, और उसने सारे फार्म कंप्लीट कर दिए और मैं लगा भी दिए। हाँ, हो सके तो 4-5 दिन में आ ही जाएंगे। ठीक सै तो भाई, ठीक ध्यान तै जाइयो, हाँ। हम तो ध्यान तै जावांगे, और तू भी घणी रोइए सोइए ना। ना। ठीक सै? ठीक सै। ठीक सै, खुश रह। हे भगवान, ये दिन मेरे ते दिखाने थे के? बेटा ठाया इतने मन्ने ठा ले, जमाई की चोट के छोटी हो सै। तन्ने खाए माँ हम ते। मरया उस ढूंढ में है, और खरड़ तन्ने आड़े बिछा रख्या है। फिर मन्ने बेटी कोन दी थी के निर्भाग, जमाई सै वो मेरा, दुश्मन कोनी। एक बात बता, जिया करता जब था जमाई, मर लिया इब, रह ही रहेगा के? ठीक, तड़के तू मर जा, तो अगली का के जी ने बिचेगी, वा कोन रोओगी के? सही कह है, तेरा तो चलेवा ही हो रहा है। अक वो मर गया, मैं क्यूकर जिंदा बैठा हूँ? बस या एक कसर बाकी रह रही है। ठीक है, मेरी छाती पर चूड़ी फड़वा दे उसकी। निर्भाग, के बोले सै, कौन माँ इसी सै जो अपने बेटे ने मारना चाहे जमाई ने? तो इसे काम तो तू करे रही है, ठीक सै। अरे मेरा तो इसा जी में हो रहा है, वो छोरी नै और लिया हूँ। हाँ, पता के काम उसका उड़े? छोरी नै और लिया तू, वा सासू पोके तो खा लेगी, उसके सहारा एकली के मर जाएगी। वा सासू तो खा लेगी, पर वा छोरी किसके सहारा रहेगी उड़े? कम से कम न्यू तो देख ले, सारी जिंदगी पड़ी है उसकी। पड़ी रहने दे, बात ठंडी होने दे। तेरे तो इब्बे लाग रही सै, लियाऊं, लियाऊं। बेरा ना किस माटी का बण्या सै यो, इसका जमाए दया धर्म कोनी। ये बात है। मैं तेरे इसे मार दूंगी। चाहे तू मन्ने मार, चाहे छोड़, ठीक सै, मैं भी सही कहूँ हूँ कि मैं गलत ना कहंदा। और तू सोच के देख, किसके सहारे रहेगी उड़े? तेरे जमाए दया धर्म नहीं, मेरी बेबे गेली के बणी सै, मेरी माँ का दिल पे के बीत री सै। तन्ने के लागे है, मेरा दुख कोन्या? तेरे कोनी दुख? मेरी के बाण कोन्या वा? ये सारी बावली बावली बात ना करया कर। और फिर कै दिन इस बात का रगड़ा गाए जागी? हो ली जो होनी थी। मैं तो जीऊंगी इतना कोनी भूलूं, जमाई की चोट छोटी हो सके। क्यों ना समझे इस बात ने? तो एक काम करते, उसकी फोटो लेके बैठी रहा कर, और सारी हाण टेसू बहाए जाया कर, ठीक सै? एक तो वा अपने घर जाके बैठ गई, उसने न्यू ना देखी ढूंढ में के हो रहा, के ना हो रहा। तेरी बुआ। माँ, वो मन्ने थारे तै बात करनी थी किमे। के करे बेटा, कर ले। मेरे भाई का भी फोन आया था और उनका भी कहना ठीक है माँ। मैं इब उरे किसका सहारा रहूंगी? किमे गोदी आंगली भी कोन्या कि भाई उसका सहारा जीवन कट जाएगा, तो मन्ने उल्टा म्हारा घर जाना है। बेटी, जाना तो है, मैं भी किसका सहारा रहूंगी, मेरा तो कोई भी कोनी। माँ, तू, मैं तेरे सहारा रह लूँ, चल मान ली बात, फिर तू के सारी उम्र मेरे गैल रह लेगी? 5-7 साल की, 10 साल बस, फिर एकली कुकर जिंदगी काटूंगी? बेटी, नू देखूं थी, मेरे मरने के बाद सब किमे तेरा ए सै। माँ, कौन बरतेगा इसने? धन दौलत के लिए जिंदगी ना कट्या करे, या तो थमने भी बेरा होगा। माणस ने माणस ए चाहिए। के करूं बेटी, माणस तो कित्ते ल्याऊं मैं, मेरे तो बुढ़ापा में धूल पड़ गई, मैं के करूं, कड़े जाऊं? माँ। न्यू तो तेरे सहारे मेरे दिन कट जा। मैं न्यू ए कहूँ थी, बस मैं अपणे घरां जाऊँ, मेरे पे कोनी रह्या जागा इब उरे। देख ले बेटी, मेरे कान देखे तो। माँ, थारे कान देखे सारा जीवन ना कटे। जाणा पड़ेगा मन्ने, मेरे जीवन में आगे बढ़णा पड़ेगा। काल नै न्यू मेरे किमे हो जा तो के थम थारे बेटे का दूसरा ब्याह कोनी करो? हैं? करो ना। करना पड़ा रे बेटी, ब्याह तो ले। बस तो फेर माँ, वा ए मेरी गैल बन गई। मन्ने भी अपणे बारे में आगे की सोचणी पड़ेगी। मैं के करूँ, जब म्हारे मैं आज जाऊँ हूँ। ठीक सै बेटी, जिसी तेरी समझ, मैं के करूँ, मेरे तो कहणा बणै था। इब धक्का तो मैं भी नहीं राख सकती, के करूँ? ठीक सै माँ, बस। तेरी माँ ने पूछ ले, जब आ जा तो। ना माँ, उनने कोनी पूछूं, उनने ही कही है मेरे तै या बात, अर फेर इतनी ऊपर बल ना हो सकती मैं उनके। देख ले बेटी, मेरा तो के चारा चालेगा तेरे आगे। कोई ना माँ। मैं तो फिर भी हाथ जोड़ूं, देख ले बेटी। कोई फायदा कोनी माँ हाथ जोड़ण का, मन्ने जाणा पड़ेगा। ठीक सै। भगवान के करी मेरा। एक बेटा था, वो ही भगवान ने ले लिया। बहू सै या भी चली जाएगी, मैं किसका सहारा रहूं? हेलो। हेलो। भाई परवीन, मैं न्यू कहूँ थी, मैं आऊँ आज, मन्ने मेरी सासू तै भी कह दी है। अर सुण, जै थारे धोरै फोन करै ना, तो कह दियो थाम कि भाई हमने ही कही है मौसी, हम कोनी छोड़ां, दूसरा ब्याह करांगे हम इसका। ये तेरे तै दो-चार दिन और नहीं डट्या जाता? क्यों? क्यों के? भाई, मेरा कोनी जी लागता उरे, किस तरह रुक जाऊँ दो-चार दिन? ये दो-तीन दिन और लगा दे जी ने, इसके में LIC आले रुपये आ जाए हैं, फिर आ जाइए। ना भाई, मैं ना रुकूँ उरे एक दिन भी, मैं आऊँगी आज। एक बात बता, अगर जै कोई साइन करवाणा आ गया या तन्ने कोई कागज पत्री की जरूरत पड़गी, तन्ने के लागे पाछे या बुढ़िया दे देगी? भाई, सारे कागज ले गए, सारे साइन करवा ले गए, और वे न्यूए कह के गए थे भाई सीधे रुपये आओगे खाते में, तो किसी चीज की जरूरत ना पड़े। और वो भी मैं अपने तो डॉक्यूमेंट्स सारे लेके आऊंगी, और कुलदीप के भी मेरे धोरे धरे हैं, वे भी ठा ल्याऊंगी। देख बेबे, मैं तो न्यू कहूँ हूँ, देख ले, बाकी तेरा ज्यूकर जी करे ना, न्यू कर ले। भाई, तू किमे कह चाहे, मेरा जी कोनी लाग रहा, बस बात खत्म। आऊँ हूँ मैं आज। थारे धोरै फोन करै तो थम कह दियो भाई भेज दे मौसी। ठीक सै बेबे, देख ले। माँ तै बता दिए। ठीक सै। नाटै है, बता उरे, मेरा एक एक दिन रहना मुश्किल हो रहा है। या और आड़े धर दी तरवा के ने। भाई, इसने समरवा लिया, फिर उघाड़ उघाड़ देखण लाग रहा। 10 किलो इस पर रेता चढ़ गया। फिर माँ एक बात बता, लागी चीज पर धूल माटी तो लग गया ही करे। फिर बेटा, इसमें चादर में लपेट। माँ। आ गई बेटी। बस माँ, मुश्किल तो थी, छोरी का भूल पड़ी होगी, तू डटती है ना। भूल पड़ी थी बेटी, या के भूल लागण की बात सै, के हाल हो गया, भगवान ने न्यू भी कोनी सोची, मेरी दो आंगल की बेटी की। भाभी। माँ, बस छोरी आई है, सुथरी ढाल बिठा, चाह पानी प्या, तू है इतना माड़ा मन करेगी, इसने कौन संभालेगा? ठीक है माँ। भाई, तू ए न्यू करेगी तो मन्ने कौन संभालेगा? उड़ै ने मेरी सासू भाभी 24 घंटे न्यू ए करे जा। बेटी, चाह पानी प्या दे, ले जा। माँ, के करण लाग रही? थोड़ी तक ला ले। के लगा ले, तू तो मेरे जमा ए गेली पड़ गया बेटा। तेरे तो समझाना अर ट्रेन में बिठाना बराबर है। प्रिया, कोई ना, जो हो गया सो हो गया। अरे भड़क ना ले किसे चीज की। भाभी, टेंशन तो सारी उम्र की है, तन्ने बेरा है। अर उड़ै ने मेरी सासू आणे ना दे थी, उसकी भी के गलती है? कौन है उसके धोरै रहणिया? मेरे सहारे कम तै कम रह तो रही थी, दो रोटी तो खा थी, वा कुकर जिंदगी काटेगी? प्रिया, वो तो काट लेगी, उसके तो 10-12 साल रह रहे हैं जीण के, और तेरी तो पूरी जिंदगी पड़ी है। बस यही बात सोच के भाभी मन्ने उड़ै तै पाट आया है। जो उसके सहारे उड़ै रहण का फैसला भी ले लेंदी, तो के वा सारी उम्र रहती मेरे साथ? 5-7 साल, 10 साल हद मार के बस, फेर एकली क्यूकर रहती मैं? कोई ना, इब तू मेरे धोरै आ रही है, और चिंता ना करे किसे बात की। अपना रह जितने दिन तन्ने रहना, और फिर तेरा ब्याह कर देंगे हम ही। वो तो भाई देखेगा भाभी, के करना उसने। मन्ने तो सब किमे भाई के ऊपर ही छोड़ दिया, और मन्ने तो पहले भी भाई के ऊपर ही छोड़ राख्या था। बस मेरी किस्मत में यो लिख राख्या था, तो हो गया। कोई ना, इब अपने घर ने आ रही है, सब तै हंस बोल, और बढ़िया टाइम कट जाएगा तेरा। ठीक सै। और लोट जा, मैं चाय बना ल्याऊँ। हाँ। टॉवल्स। चल। परवीन, बाहर है। हाँ। देखिए, मैसेज आया है यो, मन्ने लगा यो खाता में पीसे आए हैं, उसका मैसेज है। बावली दिखण लाग रही है, 1 करोड़ 60 लाख रुपये। मतलब खाता में आ लिए मेरे ये? आ लिए ये तेरे खाते में। भाई, तो इब तो उन तै कर ले ना बात, इब तो रुपये भी आ लिए हाथ में। थ्यावस राख थोड़ी सी, उन तै भी बात करूंगा और तेरे हाथ पीले भी करूंगा। पहला मैं जो कर कहूँ हूँ ना, न्यू कर ले। इब और आगे के करना है? सारी बात पीसां पर रुक रही थी, पीसे भी आगे। एक बात बता, अगले तेरे खाते में 1.5 करोड़ रुपये देखेंगे तो उनके में शक कोन्या होगा? और फिर छोटी कौन देखेगा? छोटी सी बात लगा ले तू, के बेरा अगले तेरे सासू की ए देख लेवैं। और फिर रही बात वा तेरी सासू, जी वा ही बात है, काल नै उसनै बेरा लग गया अक तेरे खाते में उसकी LIC के रुपये आए हैं, वा आण टपकै, फिर के करेगी? तो फिर इब? ईब के करना के है? किमे तो मेरे खाते में करवा दे, अर किमे मन्ने कढ़वा के दे दे। मन्ने देने तो तेरे ती हैं, मैं अपने धोरे थोड़ी धरूंगा। भाई, ठीक है या बात तो तू, के बेरा उड़े भी कोई कागज कुगज चल्या जा, LIC के रुपया बाद भी पूरी होण के पाछे भी जांदा हो कोई कागज, तो उसतै बेरा भी लाग जा। लागे है दिमाग में बड़ तै गई तेरे। कोई ना, तो मैं कढ़वा ए ल्याऊंगी, वो भी ब्याह में भी लगावांगे तो कैश ए काम आवैगा। अरे एकली कड़े जाओगी, चल मैं चलूंगा तेरी गैल्या। ना, ठीक चल। बड़ा। अरे घर में किसे ने ना बताइए। भाई, तू बावला हो रहा है के? मैं क्यों बताऊंगी किसे तै? हाँ, बेरा कोनी डाल। अच्छा। राजी तो इतनी हो रही है, मैं कदे बता दे। परवीन, प्रिया। कौन आ गया इबे? मौसी, राम राम। राम राम बेटा। न्यू आज एकदम क्यूकर? बेटा, आणा पड़्या एकदम। वो LIC तै बीमा बामा करा रख्या था छोरा नै, 1.5 करोड़ रुपया आया सै। और प्रिया के साइन होंगे। 1.5 करोड़ रुपया? हाँ। ना ना मौसी, अगर इसी कोई बात होंदी तो प्रिया बतावे नहीं म्हारे तै। ना बेटा, सच्ची है बात तो। आइए बेटा भीतर है, उरा आ जा, उरा करवा ले साइन। देख मौसी, मन्ने तो लागता नहीं अक कोई रुपया आया होगा, फिर भी तू कहवै है तो मैं प्रिया ने बुला द्यूँ हूँ। आड़े करवा ले भाई साइन। रुक जा मौसी, एक बार प्रिया ने तो बुला लूँ और उसतै बूझ लूँ, जब तो साइन करेगी वा। प्रिया ए। लागे के वो। आ जा बावली। राम राम बेटी। ये कोई साइन करवाओ सर, रुपये आ रहे हैं, बताओ, 1.5 करोड़। 1.5 करोड़ रुपये? रुपये आए थे थारे नाम तै, कुलदीप के। कित आ रहे हैं तो मतलब? थारे अकाउंट में नंबर थारे तो हो गए, चेक करो एक बार अकाउंट नंबर किसके। भाई, अकाउंट नंबर तो मेरा ही है, पर रुपये तो कोनी आ रहे। रुपया हो तो मैसेज भी आओ, क्यों भाई? कैसी बात करो, थारे अकाउंट में 1 करोड़ 60 लाख रुपया आ रहे, साइन कराने खातर आया हूँ उस खातर मैं। ए प्रिया, वो बैंक में सर्वर का भी तो डाउन चाल्या करे किमे। लो भाई, मन्ने ना आ जाए खाते में, तू साइन तो कर दे। हाँ, लो, साइन तो कर दूंगी भाई, रुपया होंगे तो बेरा पाटेगा इतने रुपया का तो। और फिर कोई ना, अकाउंट में जाके चेक करवा लियो, बैंक में चल जियो। भाई, ना भाई, मैं तो कल ही गई थी भाई गैल्या बैंक में, वो विधवा पेंशन खातर, जब तो 1 रुपया भी ना था खाता में, ये कोई 700-800 रुपये पड़े थे। कोई ना जी, तेरा बैंक में जाके चेक करवा लियो, आ जाओगे तो 2-4 दिन में। ठीक सै भाई। ठीक। ठीक सै बेटी, मैं भी क्या खातर आऊँ थी नहीं तो। कोई ना माँ, बैठो, मैं चाय बना दूँ। ना, बस कोई बात। अरे मौसी, टेंशन ना लेवे, अगर जब पैसे आ भी जाएंगे ना तो बता देंगे हम। ठीक सै। थारे हैं वे रुपये, मेरा क्या अकाउंट पर, न्यू बताओ, थारा बुढ़ापा का सहारा है वे, अपने ले जियो। ठीक सै बेटी। चल मौसी, बैठ भीतर, चाय पानी बनावांगे, आजा। यो क्या का मैसेज आ गया? ये पड़ी है कलेजे में ठंडक सी आगे। अरे सुणे के? सुणे है? पीला ना ककड़े में। हाँ। आ सुणा, के कहो था, इतना रुक्के मारण लाग रहे, इतनी देर होगी। कहूँ तो के था, एक बात बता। तेरा इस घर ते जी नहीं भर रहा? क्यों, इस घर ते के जी भरना है, घर अपना। भाई देख, किमे भी कहे, मेरा तो इस घर ते कति जी भर गया। अरे मेरा तो ऐसा जी करे है, शहर में मैंने एक प्लाट भी देख रखा, बण्या बनाया मकान, और वो ले लूं और ओड़े ही रहूं इब तो। आधी हाण तो पीपे में चूना रहता अपना, अर तू सपने देखे बड्डे बड्डे कोठी आले। अरे बावली, जा लिए वे दिन पाछे, इब इन दिनां ने याद ना करे, ठीक सै, इब तो वारे के न्यारे हो गए। क्यों खामखा की तू ख्याली पुलाव पकाण लग रहा है? अरे इब तो पुलाव पुलाव नी, न्यू नी बेरा के के पकेगा, ठीक सै। बस तेरे ते इतना कहूँ, अपनी पैकिंग कर ले, अर बस इब तो शहर में ही रहना है। कि तू झोपड़ी में राखेगा मन्ने शहर में? अल्ला पल्ला किमे सै कोन्या जो राखेगा शहर में। किसी बात करे है, क्यों कोन्या अल्ला पल्ला है, सब के मेरा अल्ला पल्ला है, ठीक है। न्यू समझ, मेरी तो कती लॉटरी सी लग गई। मैं तो इस ढूंढ ने छोड़ के जाऊं कोना, तन्ने जे जाना तू जा। मन्ने तेरे ते न्यू कही है, जाके तू पैकिंग कर ले, बाकी आगे मेरा काम सै, ठीक सै। तन्ने रहना मेरी गैल सै, जड़े मैं रहूंगा उड़े तो रहेगी। तो किराए के ढूंढ में रखेगा के? किराए के में क्यों रखूंगा, अपने खुद के में रखूंगा, और जो कि तेरे नाम करवाऊंगा। जा, होना चाहिए राजी, या नाक फुला रही है, मेरा ना किसी लुगाई है। भाई, पीसे कढ़वा ल्याई हूँ। कढ़वा ले? हाँ, 1.5 करोड़ और 10 लाख मैं अपने खाते में छोड़े। अच्छा। इतना खर्चा तो वो भी ना लागे भाई ब्याह में, इनमें भी न्यू मान ले तेरे धोरे किमे न किमे बचाएंगे। और मैं न्यू कहूँ थी भाई देख, ये पीसे तो दाव आए गए, तो तू गाड़ी घोड़ा की भी पूछ लिए उनने, उनका भी जी राजी हो जाएगा। इब तक तू मन्ने न्यू कह देगी ना, अक भाई जहाज दे दे, जहाज दे दूं। हाँ, जहाज तो किसी आओगी, पर तू गाड़ी तो दे दिए 10-12 लाख की कोई। 10-12 लाख क्या न्यू है, दे दूंगा, 20 लाख तक की दे दूंगा। हाँ, बस। ठीक सै। और सारा फर्नीचर का सामान है, और वाटी का मैं तेरा ब्याह कर दूंगा। ना भाई। ठाट बाट तै। मेरी बात सुन। अच्छी तेरी टूम गढ़ा दूंगा। और अच्छा, और तू है बोल ले। और मैं क्या बोलूं? मन्ने तो बोल लिया जो बोलना था। तू बता। बस तो भाई, फिर कद बुलाऊं उन्हें, न्यू तो बता दे। मैंने करया था फोन, पर उनका फोन स्विच ऑफ आवे है। काल तै ट्राई करण लाग रहा हूँ मैं। इसा लागे है अक मन्ने जाके आणा पड़ेगा स्पेशल उनके धोरे। तो तू जा आ फिर, एक काम कर भाई। हाँ, न्यू है, जाना तो पड़ेगा। और पर एक बात बताऊं प्रिया? बता। देख, मैं कई दिन तो सोचण लाग रहा था, न्यू है कि मेरी बाहण ने बता दूं अक ना बताऊं, मेरे या टेंशन सी भी हो रही थी, ठीक है, पर न्यू है तो बतानी ही पड़ेगी। ए भगवान भाई, तू बातां ने घुमाण लाग रहा, के तो मन्ने लागे तू इतने रुपये देख के बावला हो गया है। तू न्यू राजी हो रहा, बेबे का कुकर ब्याह करूंगा, कुकर के करूंगा, के के ल्याऊंगा। ना, इतनी ना या सोचे। बेचैनी कोन्या हो रही। तो? मेरा तो या बेचैनी हो रही है, अक छोरी फेर दूर जावेगी, मुश्किल तै घर ने आई थी। भाई। ठीक है, और देख, जुकर ये पड़ोसियां के मकान बन रहे हैं ना, सेम इसे मकान बनावांगे। और देखियो रामफल आला मकान, कहेगी तो इसा ही बना दूंगा। भाई, इनके देख, ये ऊपर तै तले तक टाइल लाग रही है, यो इतना भुंडा सांगला। परवीन! अच्छा? परवीन! तन्ने के सोची? भाई! मैं जाण दूंगा? भाई के? और 1.5 करोड़ रुपये न्यू मैं जाण दूंगा? भाई, तू उस दिन क्या कहता रे? देख कितना सुथरा मुंह बना रही है, ये मुंह ने ठीक कर ले, वहाँ आण आले हैं। कोनी तैयार होणा भाई, मन्ने कह दी बस तेरे ते। ए बावली, मेरी बात ध्यान तै सुन ले तू। जब मन्ने तेरे तै कह दी ना, अक तेरा ब्याह उड़े करवाऊंगा, बस मेरे कहे ते ही इसकी गैल्या ब्याह कर ले तू। भाई, कोई खेल कोन्या, पहले इस गैल्या ब्याह कर लूं, फिर तू उस गैल्या करवाओगा, मन्ने बेरा ना। झांसे में ले बिना मतलब ने, अक भूल जाएगी, वो कहने तै ब्याह करवा लेगी। तन्ने कोई झांसे में कोना लेता, मेरी बात सुनी ध्यान तै। देख, बढ़िया कमावे है, ठीक सै, अच्छी तनख्वाह लेवे है, इसकी गैल ब्याह कर ले और उड़े जाके अपनी LIC करवा लिए। फिर उससे क्या हो जाएगा? होवे के था, वो अपनी LIC करवा लेगा और थोड़ी मोड़ी ना करवाइए, कम तै कम 1 करोड़ की करवा लिए और नॉमिनी तू बन जाइए। और फिर उसने जहर जुहर दे के मार दिए, वो पैसे तेरे खाते में आ जाएंगे और फिर तेरा उड़े ब्याह कर दूंगा बावली। और देख, उड़े ब्याह करूंगा तो तेरे तक मैं दूंगा तो म्हारा भी सर ऊंचा होगा, अक बहू इतना ले आई है, और तू भी राजी खुशी रहेगी उनकी गैल। पक्का ना भाई, देखिए कदे तू फिर अपनी बातां तै पलट जा, उड़े ब्याह पाछे नू भी ना बूझे, के ढंग है तेरे के ना तू। ब्याह पाछे तन्ने करना है जो करना है, ठीक है, जितना तावला तू वो काम करेगी, हम तो उतनी तावली तन्ने उसकी गैल ब्याह देंगे। अर फिर म्हारा आगे पाछे सही कौन? एक तू है तो है, म्हारा कोई बालक ना, चीलक ना, तेरे बारे में ना सोचांगे तो और किसके बारे में सोचांगे? ठीक सै भाई, नोए कर लूंगी मैं। और माफ कर दिए मन्ने, नू ना बेरा था अक तू इतनी भी सोचे है मेरे बारे में। ठीक कही हो भी तन्ने, इतने ठाडे घर में जाऊं तो कम तै कम किमे तो लेके जाऊं ना, तन्ने कौन बोलण देंगे सारी उम्र। ठीक सै, जा, वहाँ आण आले हैं, इस मुंह ने ठीक कर ले, ठीक सै। अच्छा, जे नू ना कहूँ तो? ये 1.5 करोड़ रुपया नू थोड़ी आवैं हाथ में। अर फेर उसकी गैल तू भाज के जावै तो मेरी नाक कटावै, मन्नै परणा पड़ै। ठीक सै, ये तो 1.5 करोड़ भी आगे अर तेरा भी कलेश कट जागा। ठीक सै। अर एक बात और कहूँ, माफ कर दिए तेरे भाई नै। प्यार बहुत करूँ मेरी बाहण तै, पर करूँ के, यो काम करणा पड़ेगा। सही हो गया, कट्या इसका कलेश। प्रिया, प्रिया। के प्रिया प्रिया लाग रही है करणे? ठावेगी के इसनै? अर ठावेगी जब भी ना उठै या तै। सैट दे सी यो बैग पकड़ अर सटक ले आड़े तै। बैग पे के ध्यान दूं? अर ये क्यूकर पड़ी है नू, प्रिया? कोन्या उठै या, जब कह दी, पोंच ली इसनै जड़ै पोंचणा था। अर जो कुछ है इस बैग में है, सैट दे सी सटक ले, अर और कोई आ गया तो भरणे पड़ जाएंगे। चाल।